जे खुशहाली जे लाइ हिक नई जिदोजहद खे गुज़ारिश कजे थी। जिदोजहद वा कोशिश अवांजे शहर जे खुशहाली जी वा जिदोजहद अवांजे ज़िले शिकारपुर जे खुशहाली जी मुस्तकिल तौर ते जिदोजहद कयूं। जमात इस्लामी में अजीम जिदोजहद में शरीक थियूं। तव्हांखे दावत आहे जमात इस्लामी जे मज़ीद ख़राब करण जो प्लान न हलंदो। गॾु थियो शिकारपुर जे बचाव जे लाइ, शिकारपुर शहर मां जे लाइ अचो त हिकु अज़ीम जिदोजहद कयूं। अचो त पंहिंजे ज़िले खे, पंहिंजे शहर खे अमन जिदोजहद में, अज़ीम जिदोजहद में जमात इस्लामी हाफ़िज़ ज़हीर रहमान साहब जो साथ अज़ीम इन्हनि छा कुझु ॾिनो आहे, छा कुझु वॾो वापरियो आहे। मां खे अर्ज़ु ॿुधाया इहे 9000 महांगाई बिजली घटि थींदी, बिजलीअ जा उहे अख़राजात घटि थींदा। जा मुखालिफ़ आहियूं असां हिन मुल्क जे अंदरि ॾिठोसीं कॾहिं कहिड़ो हुकुमरान आयो, इहे सभु वरी उन पार्टीअ में जमा थी विया। वरी जॾहिं ॿियो को ग्रुप आयो तंहिंखां हिकिड़ा चोर चोर कनि था त ॿिया पातो पातो कनि, ॿिया पातो पातो कनि था त ॿिया निकिरी पवनि। असां शिकारपुर वासियों, डिस्ट्रिक्ट प्रेस क्लब शिकारपुर के साफ़ जे वफ़द सां हिन वक़्त असां जमात इस्लामी जे कैंप ते मौजूद आहियूं। अलावला चौक ते लॻायल हीअ कैंप मेंबर सादी मुहिम जे लाइ हली रही आहे। शिकारपुर वासियों, हिन जमात इस्लामी जे तरफ़ां मेंबर सादी मुहिम जो असुल मक़सदु इहो आहे त हिते अची करे तव्हां मेंबरशिप हासिल कयो। पंहिंजे तहफ़ुज़ लाइ, शहर जे तहफ़ुज़ लाइ, ज़िले जी अवाम जे तहफ़ुज़ लाइ, वधंदड़ महांगाई जे ख़िलाफ़, बेरोज़गारी जे ख़िलाफ़, बिजली लोड शेडिंग जे ख़िलाफ़ हिते मुतहद थियो। दोस्तों, शिकारपुर वासियों, जंहिं ज़िले में पुलिस ऑफिसर, सरदार, जागीरदार, सियासतदान, धाड़ेल, पखाड़ीदार, साथियों शिकारपुर वासियों, अहिड़नि माण्हुनि खे सुञाणो ऐं खेनि खे फरे किरदार ते आणियो। मां शिकारपुर शहर जे भाइरनि खे, दोस्तनि खे, अवाम खे दरख़्वास्त कयां थो अचनि ऐं मेंबर जमात इस्लामी घणे में घणा मेंबर अचनि ऐं हिते हिकु इनकलाब जेको इस्लामी इनकलाब हूंदो इंशाअल्लाह जमात इस्लामी आणींदी ऐं उहे हिन पंहिंजे कम में मुख़लिस आहिनि ऐं इंशाअल्लाह माण्हुनि जो जेको आहे शरीक थींदो ऐं मेंबर रहंदा असांजा ऐं आईंदड़ जेका आहे सा उहा आवाज़ में कामयाबी जमात इस्लामी थी। बदअमनी, महंगाई ऐं हर तरह जी करप्शन खां पाक जमात आहे। इन जमात में शामिल थींदव त इन